महास्वामिने नमः। नमो भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। काशीचन्द्रमौलीश्वर महास्वामिने नमः। सद्योजातं प्रवध्यामि सद्योजाताय वै नमो नमः। भवे भवेनादिभवाय नमः। वामदेवाय नमः। ज्येष्ठाय नमः। श्रेष्ठाय नमः। रुद्राय नमः। कालाय नमः। कलविकरणाय नमः। बलाय नमः। बलविकरणाय नमः। बलप्रमदनमनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरद्रेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते। अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्राह्मणोऽधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। श्री काशीचन्द्रमौलीश्वर महास्वामिने नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पाद्योः पाद्यं समर्पयामि अर्घ्योः अर्घ्यं समर्पयामि। मुखे मुखे రంజితో గీదాలకు బొట్లు పెట్టుకో రంజు।